घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते अग्निचौरभयं नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते अग्निचौरभयं नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते अग्निचौरभयं नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते अग्निचौरभयं नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते अग्निचौरभयं नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते अग्निचौरभयं नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो
नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनीभूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते। अग्निचौरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनीभूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते। अग्निचौरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनीभूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते। अग्निचौरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनीभूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते। अग्निचौरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनीभूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते। अग्निचौरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्रप्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनीभूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दर्श्यते।
अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः। विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः। रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं। शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति नः। न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः। विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः। रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं। शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति नः। न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः। विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः। रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं। शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति नः। न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः। विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः। रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं। शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति नः। न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः। विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः। रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं। शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति नः। न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते। अग्निचोरभयं नास्ति नास्ति तस्य परिभयम्। ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते। ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः। विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः। यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः। रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः। तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं। शाकिनी भूतवेताला
राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति तस्य परिभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति तस्य परिभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति तस्य परिभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। ॐ घण्टाकर्णो महावीरः सर्वव्याधिविनाशकः विस्फोटकभयं प्राप्ते रक्ष रक्ष महाबलः यत्र त्वं तिष्ठसि देव लिखितोऽक्षरपङ्क्तिभिः रोगास्त्र प्रणश्यन्ति वातपित्तकफोद्भवः तत्र राज्यभयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूतवेताला राक्षसा प्रभवन्ति न काले मरणतस्य न च सर्पेण दश्यते अग्निचोरभयं नास्ति तस्य परिभयम् ॐ ह्रीं श्रीं घण्टाकर्णो नमस्तुते ॐ नरवीर ठ ठ ठ स्वाहा। घंटाकर्ण मंत्र का 21 बार जप करने से राज्य भय, चोर भय, अग्नि भय, सर्प भय आदि दूर हो जाते हैं और भूत प्रेत बाधा भी दूर हो जाती है।